दुनिया त जुदा क्यों आहे मन मौला मिलाए पिरी महबूब जे सदके असांजो ही अर्ज़ अगाए। दोस्तों अॼु तव्हांखे अहिड़े सिंधी नौजवान फ़नकार जी ॻाल्हि ॿुधाईंदासीं जेके नौजवानी में शहीद थी वियो, पंहिंजे कला सां सचो रहियो ऐं पंहिंजे फ़न सां सचो रहियो ऐं दोस्तों सिंधी आवाम जी दिलनि में घर करे वियो हमेशह जे लाइ। दोस्तों ये फ़नकार अहिड़ो त महबूब फ़नकार हो, हिकु त चेहरे में भी ख़ूबसूरत फ़नकार हो, शक्ल में भी हसीन ऐं सफ़ा नौजवान। दोस्तों इनके शहीद किया वियो ग़लत फहमी में। यही फ़नकार जो हो इश्किया शायरी गाईंदो हो, इश्किया कलाम गाईंदो है, महबूबन जा कलाम गाईंदो हो। जेॾीमहिल हुनजो फ़न ऐं जेॾीमहिल हुनजो कलाम आम माण्हू ताईं वेंदो हो त उहो सम्झंदा हुआ त हीअ असांजी तर्जुमानी पियो करे ऐं असांजे दिलनि जी बि तर्जुमानी पियो करे। मन अहिड़ो कलाम गाईंदो हो, तमामु सुरीले अंदाज़। लबते न शिकायत आणी तू पक करे आखिरी दम ताईं। तमामु सुरीले आवाज़ सां गाईंदो। हिनजो जेको मुक़ाबिलो हो दोस्तों उन वक़्त जे नौजवान फ़नकारनि सां हो। दोस्तों अहमद मुग़ल हो, मास्टर मंज़ूर हो, शमन अली मिराली हो, उन टाइम जा इहे ई फ़नकार हुआ दोस्तों जिन सां हिनजो मुक़ाबिलो हो। पोइ दोस्तों वॾो पाए जो कलाकार हो, वॾो फ़नकार हो। पोइ दोस्तों साड़ बि थींदो आहे, हसद बि थींदो आहे। को फ़नकार अॻिते निकिरंदो आहे त पोइ दोस्तों फ़नकार सोचंदा आहिनि त कल्ह जो छोकिरो नौजवान असांखां अॻिते छो थो निकिरे। पोइ दोस्तों कंहिंजे हसद जे वर चढ़ी वियो, कंहिंजी नज़र बद सां। पोइ दोस्तों कंहिंजी नज़र हुनखे खाए वई, हो दुश्मननि जे नज़र चढ़ी वियो ऐं पोइ दोस्तों सिंध जो जेको महबूब फ़नकार आहे उहो असांखां जुदा थी वियो। दोस्तों हिनजो जेको गम आहे उहो विसरण जो न आहे, न को हिंजे माइटनि खां विसरी सघे थो, न कोई सिंध जी आवाम खां विसरी सघे थो। दोस्तों सिंधी आवाम जॾहिं बि अॼु बि मुरीद अब्बास जा कलाम ॿुधे थी, पंहिंजा लुड़क रोके नथी सघे ऐं पंहिंजा सुॾका बि रोके नथी सघे, छो जो मुरीद अब्बास सां एतिरी आवाम मोहबत करे पई, एतिरो हुनखे चाहे पई, हिनजे कलामनि जे करे, हिनजी कला जे करे ऐं हिनजे फ़न जे करे। ऐं दोस्तों हिनजे आवाज़ में हिकिड़ो सोज़ हो, हिकिड़ो दर्द हो। ऐं दोस्तों जॾहिं मुरीद अब्बास कलाम गाईंदो हो त आवाम जा दिल धड़कण लॻी वेंदा हुआ ऐं हुनजा सुॾका ऐं लुड़क अखियुनि मां बीह न सघंदा हुआ। दोस्तों जॾहिं कलाम ॻाइणु शुरू कया त सभिनि फ़नकारनि खे पोइते छॾे ॾिनो। पोइ दोस्तों चोटी जो फ़नकार थी वियो ऐं चोटी जे फ़नकारनि में शुमार थी वियो। ऐं दोस्तों केस्ट कंपनियूं हिनजे अॻियां पोयां फिरनि पियूं, तव्हां असांजी कंपनी में केस्ट कढो ऐं तव्हां असांजी कंपनी में केस्ट कढो। दोस्तों मुरीद अब्बास वटि एतिरो टाइम न हूंदो हो, छो शादियुनि में काजनि में हुनखे घुराईंदा रहंदा हुआ। दोस्तों हुन वटि प्रोग्राम जी खोट न हूंदी, हुनखे मसरूफ़ियत तमामु घणी हूंदी हुई। दोस्तों हुनजो को अहिड़ो ग़लति तालुक़ कोन हो, न ई को अहिड़ो चकर हो कारे जो, पर इहो मिड़े हुन ते इल्ज़ाम हयो वियो। दोस्तों कंहिं ॻाल्हि में बि न हो, हुनखे बेॾो शहीद कयो वियो, क़त्ल कयो वियो। दोस्तों फिर बेसबब क़त्ल कयो वियो। दोस्तों तमामु भलो ऐं प्यारो फ़नकार हूंदो, अहिड़ो फ़नकार वरी न पैदा थींदो। सिंध अहिड़ा पुट वरी न ॼणींदी। दोस्तों तव्हां जॾहिं बि मुरीद अब्बास जा कलाम ॿुधंदव त ऐं तव्हांजे दिलि जी जेका कैफ़ियत आहे उहा अजीबो ग़रीब थी वेंदी। ऐं दोस्तों तव्हां सोचण ते मजबूर थी वेंदव त अहिड़ा बि फ़नकार जेके हुआ अॼु असां में न आहिनि रहिया। अहिड़ो नौजवान ख़ूबसूरत हसीन फ़नकार
दोस्तों इन दुश्मन खे छा थियो, कहिड़ो हसद हो जो हिन फनकार खे मारियऊं, शहीद कयूं, हिन मां छा हासिल थियो। दोस्तों ज़ालिम हर ज़माने में हूंदा आहिनि, छो जो दोस्तों हिन जी कंहिंसां दुश्मनी कोन हुई। हिन पंहिंजो राग पे ॻायो, पंहिंजो फन पे ॻायो ऐं तमामु सुरीलो फनकार हो ऐं सिंध जो नालो पे रोशन कयाईं। दोस्तों उम्मीद त हीअ वीडियो तव्हांखे तमामु घणी पसंदि आई हूंदी। अगरि वीडियो पसंदि अचे त असांखे लाइक करे, सब्सक्राइब करे ऐं कमेंट ज़रिए पंहिंजी राय ज़रूरु ॾींदा। मां आहियां तव्हांजो भाउ नेक मोहम्मद, तव्हां ॾिसी रहिया सिंधी म्यूज़िक स्टेशन ज़िंदगी रही त अॻी वीडियो में गॾु।